संगवारी हो, मैं आप मन के दिव्या यादव, मोर चैनल में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज मैं फिर आ गे हूँ आप मन के बीच एक नया ब्लॉग वीडियो के साथ। तो चलो फिर करथन मोर ब्लॉग वीडियो के शुरुआत। तो संगवारी हो, सबसे पहले तो सुबह सुबह के गुड मॉर्निंग, राम राम, राधे राधे। और हमर ब्लॉग के शुरुआत आज घर से होवत हे। नानी यहाँ से आ चुके हूँ मैं, कल से, मतलब कल के आ गे रहे हूँ संगवारी हो, चौथिया नहीं गे रहे हूँ मैं, सीधा घर ही आ गे रहे हूँ। काबर की तबीयत भी ठीक नहीं है और जाना भी सही नहीं रहिस हे मोर, तो आ गे रहेन घर। और ऋषभ ला भी जाना रहिस स्कूल, अभी तैयार हो चुके हे, देखो रेडी हो गई है, नाश्ता चलत ओकर, तो ओकर वजह से जल्दी आ गए। आज भी जाना है कहीं, काबर कि आज भी है शादी, तो आज भी शाम को चलबो। और एकर मन के चलत हे अभी तीनों झन की नाश्ता पानी, चाय के साथ रोटी। और खाना पीना तो अभी बने नहीं है, काबर कि अभी सब्जी नहीं है। कल ही गाँव से आन तो सब्जी वब्जी भी नहीं रहिस हे, सब खतम हो चुके रहिस हे। तो अभी जाही आप मन के भैया जी है, जाही ऋषभ ला छोड़ही, वहीं से लाही सब्जी, फिर बनाबो खाना पीना। खा लिया? तो डॉग कैसे दिखत हे। संगवारी हो, आप मन के भैया जी आ चुके हैं और सब्जी भी नहीं से, लेकिन सब्जी नहीं ले संगवारी हो, टमाटर बस रहिस हे, सब्जी नहीं मिलिस ओला। तो आज बनाने वाले हैं हम टमाटर की चटनी। तो फिर शाम को ही खरीदबो अब सब्जी, जब सब्जी वाला आही, है ना। तो चलो फिर फटाफट खाना पीना बना लेता हूँ, ओकर बाद मिलती हूँ आप मन से। संगवारी हो, मैं अभी नहा के हो चुके हूँ, अभी रेडी वेडी नहीं हो हूँ, नहा के आ चुके हव। और अभी खाना पीना भी नहीं हो हवय, जस्ट अभी नहा के ही आत हो। फिर नाना अभी खाना खाथे, ओकर बाद मैं खाहूँ खाना। और ऋषभ ला स्कूल लाए जाना है। तो संगवारी हो, देखो कंघी वंघी करके हो चुके हूँ मैं रेडी, और अभी खाना है मोला खाना। और बिस्तर ला भी साफ कर लेते हूँ थोड़ा, देखो पड़े हुए इसी आसपास। संगवारी हो, सर्दी खांसी अतना पकड़े ना कि गला सही से आवाज ही नहीं निकलत हे। ओकर वजह से ही मैं ह नानी यहाँ से आ हव, चौथिया नहीं गे हव। और आज जाना है मोर घर, मम्मी के यहाँ। मम्मी है अभी नानी के यहाँ, लेकिन वहाँ भी रिलेशन में शादी है ना, तो वहाँ जाना है आज शाम को। तो फिर चलो फिर बने रहो ब्लॉग में, कंटिन्यू करते हैं ब्लॉग ला। और संगवारी हो, ए साल शादी अटेंड करे के ना मोला मौका ही नहीं मिलिस हे। तबीयत एकदम ऐसे पकड़ लिस ना, मतलब सर्दी खांसी बुखार की शादी में जाए के मौका नहीं मिलिस हे। अगर शादी में जातेंव ना संगवारी हो, तो स्टार्टिंग से आप मन ला शादी के वीडियो देखे मिलतिस। और मैं भी एंजॉय करता हूँ, आप मन ला भी एंजॉय करवातेंव, लेकिन सर्दी खांसी के मारे जाए नहीं मिलिस मोला। कोई बात नहीं, और नेक्स्ट शादी अगर होही हमर परिवार में तो आप मन ला देखे बर मिलही, है ना। अभी संगवारी हो, स्कूल से आ गए ना, हमर मन के खाना पीना भी हो चुके हे और ऋषभ के खाना पीना हो चुके हे और बैठ के देखत हे आराम से, टीवी देखत हे बैठ के। तो संगवारी हो, मोर गेटअप आज के कैसे लगत हे, कमेंट्स करके जरूर बताहू आप मन ह। संगवारी हो, अभी मैं आ चुके हूँ अपन घर मइके में और हमन जावत हन अभी पार्टी में जावत हन। अभी ऐसे आ रहिस हे संगवारी, बहुत टाइम के आ चुके रहेन हमन ह, लेकिन ब्लॉगिंग नहीं करे हन, थोड़ा सा बिजी हो गए रहे तो घर में, है ना, चाची मन के साथ बात बात करत रहे हों। तो फिर अभी हमन जावत हन पार्टी में सीधा, काबर की शादी घर से तो आ चुके हन कपड़ा वगैरह दे के, और बुआ मन भी आ चुके हैं देखो, और पार्लर वाली सिस्टर भी आहे देखो। तो चलो चलथन सीधा वहीं मिलबो पार्लर में, पार्लर वाले जी पार्टी में, पार्लर वाली चक्कर में पार्लर हो रहा था, मैं पार्टी में मिलबो अभी। पार्लर में। और इधर एमन घुमा के देखो। डॉन है, डॉन, डॉन। तो संगवारी हो, अभी आ गेन हमन ह खाना के साइड, तो भूख तो भी जोर से लगत हेवय। तो चलो फिर खाना वाना खा लेथन। अभी तो सिस्टर मन नहीं आए हवय, घर के तरफ ही हेवय ओमन ह। ओकर मन के कुछ नेंग जोग होही, ओकर बाद आही यहाँ पार्टी में। तब तक हमन खाना पीना कंप्लीट कर लेथन अपन। तो चलो फिर संगवारी हो, पहली निकाल लेथन, ओकर बाद दिखाबो आप मन ला। तो संगवारी हो, देखो खाना में मैं निकाले हूँ पूड़ी, पास्ता, चावल और चाउमीन हेवे, जो कि मतलब ऋषभ हा बहुत शौक से खात रहिस हे चाउमीन ला। और सब्जी में हे आलू चना और भी पनीर वनीर भी बने रहिस हे, लेकिन मोला जो अच्छा लगिस हे वो मैं निकाले हवं। और भी बहुत कुछ रहिस हे, डोसा वगैरह बनत रहिस हेवय, तो मोला खाए के इच्छा नहीं रहिस हे, तो फिर मैं नहीं खाए हवं और ना निकाले भी नहीं हवं। तो ऋषभ सबसे ज़्यादा चाउमीन खाए हवय, ओहा चाउमीन बस खाइस हे और ख़त्म होए के बाद भी दोबारा लेके ही खाइस हे। तीखा लगत रहिस हे, फिर भी ओहा खात रहिस हे, ओला मज़ा आत रहिस हे। संगवारी हो, हमर मन के चलत हे खाना पीना, पार्लर वाली फुल खाना खात हे। और खाना खात खात संगवारी हो, हमर दोनों सिस्टर के और अपन के भैया जी भी बैठे रहिस हे साथ में, तो हमर मन के चलत रहिस हे गपशप। खाना खात खात ही थोड़ा बहुत मस्ती मजाक चलत रहिस हेवय। और साथ में और भी बैठे रहिस बहुत झन, तो चलो दिखात हूँ आप मन ला कि कौन कौन बैठे हमर मन के साथ में। और संगवारी हो, देखो यहाँ पे आ चुके हे मोर बेस्ट फ्रेंड ह, ओमन भी आए रहिस हे पार्टी में, तो हमर मन के बाद में आइस हे ओमन ह, हमन पहली पहुँच गे रहे हवन, तो ओकर मन के भी खाना पीना चालू हो चुके हे देखो। और ओला नहीं पता रहिस हे कि मैं व्लॉगिंग करत हूँ, ऐसे करके अचानक से पता चलिस हे, तो थोड़ा से चौंक गे रहिस हे वह। ऋषभ, देख ना बेटा। जिमी कांदा खा, जिमी कांदा, जिमी कांदा। कर दियो, जिमी कांदा। लात में है, रुक। चालू करें कि नहीं? संगवारी हो, खाना पीना हो चुके हे कंप्लीट। देखो, मोर सबसे बेस्ट फ्रेंड है। अब ये मोर से गले नहीं मिले, इतना हरामी है। मिले तो हर पगली। नहीं मिले, नहीं मिले। मिले है, झूठ मत बोल। आ, तो मार डर रहे, इसमें मार डर रहे। सब झन के खाना पीना हो चुके हे कंप्लीट। तो संगवारी हो, खाना पीना भी हो चुके हे और देखो आ चुके हे मंडप में, मतलब पार्टी में दूल्हा दुल्हन मन ह, सिस्टर मन ह। चलो फाइनली स्टेज में जाने वाला हन हमन ह। और ये रहे मोर सिस्टर और दमान जी। हेलो, कुछ बोलो। राधे राधे। अरे राधे राधे। मिलो मोर सिस्टर से और दमान जी से। तो संगवारी हो, देखो एकर मन से मिलना जुलना होवत हे मोर छोटे सिस्टर से और दमान जी से। तो कैसे लगिस एकर मन के जोड़ी ह, कमेंट्स करके जरूर बताहू आप मन ह। संगवारी हो, एती चलत हे फोटोशूट देखो, और मोर चलत हे व्लॉगिंग, और ये सिस्टर के भी शादी होए देखो। एकर शादी में नहीं आए रहे हों मैं, काबर की तबीयत ठीक नहीं रही तो। देखो कैसे दिखत हे, एकदम सुंदर से स्वीट से, कमेंट्स करके बताहू भाई, अच्छा लगत हे। और नया भाभी से भी मिलो। संगवारी हो, देखो मिलो नया भाभी से। एकर मन के मतलब साथ में शादी होइस जी, मोर जो सिस्टर हे ओकर और एकर मन के, है ना। लाइट लाइट आज तो सकल नहीं दिखत रे। देखो कुछ बोल दो मोर व्लॉग में, जय जोहार बोलो। जय जोहार। भर भर के लाइक कमेंट्स करहू, बोलो ना। कैसे लगत हे मोर भाभी, कमेंट करके बताओ भाई। संगवारी हो, चलो फाइनली अब घर निकलने वाला हन हमन ह। का गाड़ी बोजा गे रहिस हे? अच्छा, गाड़ी बोजा गे रहिस कहात रही। अच्छा, चलो चलो, तुमन गाड़ी में, हमन पैदल चलथन, चलो रे। संगवारी हो, रात भी काफी हो चुके हे, नाइट हो चुके हे। रात को कितना बज गए? 11:30 होवत हे। और हमन अभी जात हन पार्टी से घर, अभी मम्मी के यहाँ जाबो घर में, ओकर बाद जाबो हमर यहाँ घर ससुराल। बाय। और देखो सब लोग सुमसाम हो चुके हेवय, सबके घर में लग गे दरवाजा। अब मैं हर लाइव आहूँ संगवारी हो। एकर लाइव चलते हेवय, तो चलो सीधा घर में जाथन। तो संगवारी हो, फाइनली हमन ह घर पहुंच चुके हवन, अभी यहाँ जस्ट। तो फिर चलो आज के वीडियो ला बस यहीं तक रखथन छोटे मोटे। तो आप मन ला वीडियो हा कैसे लगिस हे कमेंट्स करके जरूर बताओ, और अगर वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक कमेंट सब्सक्राइब शेयर करे बर झन भुलाहू संगवारी हो। तो आज के लिए बस इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड नाइट, टाटा, बाय बाय।